तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर पति पत्नी के स्पेशल सॉन्ग। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी पति पत्नी के स्पेशल सॉन्ग रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी के चाहत तनी, गायकी में कदम रखले बनी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ सबके निराश भेले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, उहो बिल्कुल उचित चार्ज पर। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, कोनो भी तरह के रउआ गाना लिखवा सकिले। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना एगो गाना आई रहे खेसारी लाल यादव के कि पानी बिनु सुखतावे अरे हमरो अब हौदी रे भौजी, कि पानी बिनु सुखतावे हमरो अब हौदी रे भौजी, आ पियावा रहेला हमर सऊदी रे भौजी। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बने बिल्कुल ज़बरदस्त मीटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना पति के बड़ाई अपना सखी से कहती है, कैसे कहती है कि सहिया कमाले हमर जाके विदेशवा खूबे डॉलर रे भौजी, कि सहिया कमाले हमर जाके विदेशवा खूबे डॉलर रे भौजी, आ करे मोर जवनिया हालर हालर रे भौजी, के कराला सजी सवारी जाके ब्यूटी पार्लर रे भौजी, कि करे मोर जवनिया हालर हालर रे भौजी, ए भौजी रे करे मोर जवनिया हालर हालर रे भौजी। तो उम्मीद करते हैं मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके, व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो बेहद क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना हैं, हम तहीं राइटर रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।